अस्सलाम वालेकुम स्टूडेंट, हाउ आर यू? आई होप तव्हां बिल्कुलु ठीकु हूंदा। वी हैव डन अनदर एग्जाम्पल ऑफ BODMAS। अॼु हिकु ॿियो एग्जाम्पल था असां ॾिसूं BODMAS जो। 135 डिवाइडेड बाय 15 प्लस 6 माइनस 5 इंटू 2। हाणे हीअ असांजी एग्जाम्पल आहे। फस्ट ऑफ ऑल असांखे छा आहे करिणो, हिन में डिवीजन करणी आहे। जंहिं पहिरियां बि असां करे चुका आहियूं। 135 खे 15 सां जेकॾहिं तव्हां डिवाइड कंदव त 9 टाइम जेको आहे सो हिनखे लॻंदो 135 अची वेंदो। ठीकु आहे। हाणे असां हिते कयोसीं 9 दफ़ा 135 ते 15 जो खोड़ो लॻो। हाणे हिते छा आहे असांखे 9 उन खां पोइ असांजो कहिड़ो हुयो प्लस 6 माइनस 5 इंटू 2। हाणे उन खां पोइ छा आहे करिणो असांखे जेको आहे सो मल्टीप्लिकेशन करणी आहे। हाणे मल्टीप्लिकेशन वारो कहिड़ो आहे 5 दरमिया 2 ॿिए 5 10। हाणे हे छा थींदो 10 थींदो हिते, सही आहे। हाणे पहिरियां वारो दर्जो छा आहे 9 प्लस 6 माइनस 10। उन खां पोइ छा आहे असांखे एडिशन करिणो आहे। हाणे एडिशन में 9 ऐं 6 प्लस पाण में करिणा। 9 ऐं 6 घणा थींदा असांजा जेको आहे सो 15। 15 माइनस छा 10। हाणे 15 छा आहिनि प्लस जा आहिनि, 10 छा आहिनि माइनस जा आहिनि। वॾे मां नंढो हमेशह कट थींदो आहे। 15 मां 10 वञनि त बाक़ी असांखे घणा बचा 5। इहे छा जा बचा आहिनि प्लस जा। हिते असां प्लस न बि ॾियूं त जवाबु जेको आहे सो करेक्ट हूंदो आहे। हीअ असांजो एग्ज़ाम्पल सही आहे। ठीकु आहे। हाणे हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल था